मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। ए माँ। उठ ले, उठ ले। दो शकरकंदी लिया ना, भून लेंगे। ओ एक बताऊं तो रहा, वो भून लेन, चटनी बना लेंगे। हैं, आग लाग रही तेरे, डक डक चाली जा तेरी जीभ है, हरामजादा। जाडा हो रहा है। देश तै न्यारा लागा है तन्नै, कंबल ल्याऊं? कंबल लिया। कंबल लिया। लाओ है के? कोन ल्याती। यह लाकड़ी और खत्म होगी। लाकड़ी और खत्म होगी। जब तड़के उठ के ना काम करे ना, तो यो जाडा कती ना लागे, किसे ना लागता, जितना पाला तन्नै खा है यो हरामजादे। चोखा, तेरी तो बांडण की आदत सै, बांडे जा। हाँ, बस, बांडण की आदत, जिस दिन लागेंगे ना अगर मुंडे, उस दिन हो जाएगा सही तू। फूक दिया सारा लक्कड़ साण। अब यो तो लक्कड़ साण तो फूकण का होया करे माँ, एक आधा उठे लग्या तो जाडे में फेर नहीं फूकेगा। हाँ, या माड़ा और भज्या कर, तेरा बाप जागा। और ल्याऊं हूँ मैं। के ल्यावा है बे? लाकड़ी। देख, ये लाकड़ी खामखा जला सै, इसमें किमे धर दे, ताता पानी हो जाएगा, हाथ धोना काम आ जाएगा। छकण लाग रहा है तेरा लाल, बाल का सारा लक्कड़ साण बाल दिया। हैं, ये रोटी पोण ते ही थी, 2 महीने हो गए सिलेंडर खत्म होए, एक सिलेंडर कोना भरवाया जाता थारे पे, जान गेड़ा आ रहा है इस घर का। लाकड़िया का बाड़ा भरया सै ठाडा, ठीक सै, एक बार सिलेंडर भरवा दियो, सारा काम उस पे हो सै। और लाकड़िया कितना फायदा सै, आदमी इसी की पी ले। जब तड़के काम धंधे पे लिकड़ जाओ ना, तो ये आग बालन की नौबत ना आवे, ना शकट। अरे छोरे, ले बाबू। मेरे ऊपर गेरेगा के? ओ डट जा मैं, नू ना गेर ले। देख कर जूतिया पे गेरी सब रोटी। भाई, रोटी ना ठाकर उल्टी गेरया। ये बस शक है, उल्टी गेरने खातिर थोड़ी ना लाया हूँ। हाँ भाई, कितना जाडा लागे सी सा, बर्फ पड़ा हाड़ा है। हाँ? कामल ओढ़ रहा सा, दर्शी पर देखिए, मैं भी सूं। जै इतना यो जोर सै ना कि तो नौकरी धंधे पे ला दे ना, तो नरे नोट आवे। ठीक है? तू जान। है, तू जान है। इसी को नारायण देखे तो मैं चाल पानी लगावांगे। लाओगा पानी। ए, वो घाम हाँ लिकड़ लेंदे, फिर चलेंगे। और घाम ना लिकड़ते, फिर खेत में जाना है कोन्या? तड़का लाग जाएगा। तो तड़का ही रोटी खा लिए फिर। तम इतनी ठाडू बोलो, बहरे हो क्या आपस में, हैं? गाम ने सुना दो। तो गाम ने समझाऊं सूं। समझ रहा हूँ मैं तो। समझ रहा है ना? ते लकड़ियां ठाकर उड़े गेरे ये, ना तो इस समय बुलस दूंगी तना मैं। हाँ तो जाऊंगा मैं काम धंधे पर भी, बात चाल रही है मेरी, थोड़ी ठंड कम होने दे। 31 साल हो गए भाई तेरी बात चलती है ना, कद पूरी होंगी? ये मेरा का सतबीरा नहीं है, जो टावर लगवाने की कह है, फिर उसका चौकीदारा संभालूंगा, रुपये 4500 रुपये देगा। कद मरी सासू और कद आई आंसू, हैं? वो टावर लाग लेगा जब तू उसका चौकीदारा करेगा। काम कोने कुछ भी, बैठा ही रहना है। और फिर दिहाड़ी पे चले जा इतना ना काम मिले तो, टावर लागे कोन्या और तू जावे कोन्या। मेरे पे को तो सुने डोए जाना बाबू। क्यों भाई? कर पे देगा रे? 4500। बोल। 4500 में भी बैठण का काम लिया है इसने। अरे कुत्ते, 4500 में हो के है? ये बन्ने तो बता दे मने, हैं? कई काम लिकड़ जाए 4.5। तेरा बीड़ी बीड़ी का काम चालेगा और के चालेगा? बोल। बोतर से दी ना काढ़ है, बोल। आग बुझ गई। अमन। हाँ? आज तो घर नहीं है। लग गया मन्ने भी, आवाज तो आ रही है। चल, आज तो लेके जाऊँ इन पे। चलो। हाँ भाई। बाबू, देख, यो विजय लग गया है, किमे पीसे ले रखे मन्ने, उस पर मांगण आया होगा। अरे मन्ने तो रामकिशन जी सी आवाज लग गया भाई, मन्ने भी उस पर ले रखे और तो गल में गल जाएगा, पांडा ही कोन छोड़ेगा। तमने ये लगा, मन्ने लुगाई वर्गी आवाज आई है, कदे बीर मती हो, मन्ने भी उधर ले रखे। मैं तो भाई तूड़ी वाला पड़ू, अरे तू समझ लिए भाई। अरे ओ कुत्तो। अरे नहीं, बीर मती हो ना, तो उस दिन कह दी मेरी सासू मुंह कान जा रही है। माँ, मैं जाऊंगी के गेट खोलने? माँ, माँ। हे भगवान, राम भगत उल्टा है। मर गए थे आज तो। सो बनू करे चेपी लगा दिया करो भाई इनका। आजा देखांगे। राम राम जी। राम राम। कौन हो? किस्त देनी थी। तो घर कोई भी कोनी। तम ही रह रहे? हाँ, तो हम तो बहू हाँ घर की, हमने कौन सा लोन ले रखा है? या तो घर में ही है। आ तो घर के मर्द माणस साथ बात करियो ना, इबे हैं कोनी, फेर आइयो, जाओ। फोन पे बात करवा दे। माँ, हमने बेरा ए कोन्या। फोन फान ना दे रखा यार बहुआं ती। हाँ। तो फिर हम इतने चक्कर काटे जावांगे। तो फिर सांझ नै आ जियो। तड़के सांझ कितने चक्कर काटां जी, लोन तो भरे पैंडा छटेगा। अरे जाओ, जो कोई यो रुपये सही कोनी, कित तै दिवाओगी या? तो लोन भरण के म्हारे घर के नाटैं हैं? भर देंगे। इब तक तो जी आवाज आवै थी आदमी की, इब तो हमने कोई कोनी म्हारै। तो ये माणसां जिसी सै म्हारै। हाँ, मैं ही बोलूँ थी इसकी गेला, हम दो हैं घर में बस। और देख लो चाहे। हाँ। ठीक सै, तो इब आगे पुलिस आवैगी तो म्हारी बस की बात ना है। आ जा भाई अमन। पुलिस आओगी? आ जाएगी, आप सुट लेंगे, आपां नै इस चीज तै के मतलब है? भरां क्यों ना, क्यों बड़ गया भीतर नै? रुक जा, आड़े खड़े होंगे, भीतर नै आके बतला ले, आजा। ना आके बतला ले। गए, मन्नै सोची बीरमती है। न्यू लोगों का काम चाल जाएगा। इन्हें तो धमका दो है, इन तो डरां सां हम। अरे बाबू, तू भर क्यों ना दे यो लोन? ये चक्कर काटण लाग रहे, भूंडा लाग है। अच्छा, भूंडा लाग, मैं क्या लोन भर दूं भाई? तेरे खातर लिया था, बोला कंपनी में जाऊंगा, तीन तीन आदमी जोड़ूंगा, मेरे पीसे पीसे कर दूंगा, मेरे जान रास कर दिए। हाँ, तो कंपनी में लाए थे पीसे। फिर आगे? भाजगी वा। भाजगी। तो भाजगी तो फिर ये लोन कित तै पाड़ोगे? ये तो दूसरे दिन आए खड़े रहे हैं। न्यू कह के गए हैं कल, वे खुद नहीं आओगे, पुलिस आओगी घर नै। पुलिस आओगी? हाँ। शर्म की बात सै, घर में तीन तीन मर्द माणस और लोन आले चक्कर काटैं, तुम लुकते हांडो। हाय, वो बीरमती भी पुलिस बुला लेगी। जे किसे के रुपये लेके उल्टे ना ही दोगे तो पुलिस तो बुलावेंगे। तो घणे थोड़ी ना थे, 1500 रुपये ली थी। तू तो खामखा पागल हो रही है माँ, 1500 रुपये बाबत कोई ना बुलावे। देख, मैं मोनू 5000 खा गया, ये तो 5-10 लाख की बात हो है, हैं? लोन लाने की जब आओगी पुलिस तो। हाँ भाई, अपना 2 लाख का लोन सै, आप ही तो बच जावांगे। कोन्या बचां बाबू, लोन है वो, किसे माणस पे कोनी ले रखे, वो भी बैंक का। तेरे तो जिप्सी में पां लटकते जाएंगे। फिर भर दो लोन है, मन्नै क्यों जेल में गिरवाओ सो? ओ, तन्ने भरना पड़ेगा, मैं कित तै भरूं? आछे राछे हो गए भाई। फांसी खानी पड़ेगी तन्नै तो। ले भाई, सारे न्यारे न्यारे चले गए। ये पैसे तो मन्नै भरने पड़ेंगे भाई। चाहे किसे पे लेके भरूं, जी पैंडा छूटेगा। रेखा, धोखा तेरी गेल्या नहीं, धोखा तो मेरी गेल्या होया है। ब्याह तै पहले नू बतावैं थे, छोरा ना मोटरसाइकिल का शोरूम कर रहा है, और ब्याह पाछे नू बेरा पाट्या, उड़ै मोटरसाइकिल का काम सीख्या करता। ए जब के बात होगी, मोटरसाइकिल का शोरूम नहीं तो मोटरसाइकिल का लोहा धोत रहा करता। मेरी देखै नै तू, बैंक में मैनेजर बताया था, अर देख मिल में लाग रहा 7500 रुपये लिया मैं। मेरे घर क्यां की तो कति माथे में की मिच गई थी बेबे, ये घर नै देख के नै अर तेरे जेठ नै देख के नै कति नू सोची, कितना लंबा चौड़ा घर सै, छोरी तो कति मौज करेगी। ब्याह पाछे बेरा पाट्या, घर भी लोन लेके बना रख्या था। चल, तेरी तो नू रांद कट गई, पर मेरा ब्याह होया जब तो तू इस घर में आ रही थी, कानां में के नी काढ़ देवे हो? ए, कई बार काढ़े जब तेरे भाई और तेरा बाबू देखण ती आए, लोन का कई बार डाट ठाया, पर वे समझ ए ना पाए। और बेबे, इसा मौका ना मिल्या मन्नै, अक एकले में जाके नै सारी खोल बांध कर ल्यूं उनतै, हैं? कोई बात कोई ना जीजी, हम तो न्यू मान ले एक जगह आके कट गई। कति अर बेरा है, इतना बढ़िया परिवार है मेरा, मेरी भाभी भी नौकरी करे है, मेरा भाई भी कमावे है। पर एक बात बता, कितना धड़ में तारूं बेबे ल्या ल्या के इनके, मैं पढ़ा लिखा राखी, बीएड कर राखी है मन्नै, हैं? नौकरी की इननै कहूँ तो इनकी नाक नीची होवे, अक बहुआं धोरै नौकरी कोनी करवावां। सपने भी ना देखिए, ये कोनी खाया करें लुगाइयां की कमाई। मेरे ती भी नाट के पढ़ के मैं ना रही। हाँ, तो फिर मैं कहूँ थी, मखा प्राइवेट स्कूल में तो कित ए भी मिल जाएगी मन्नै, 5-7 हजार रुपया की, जा लेण दे मन्नै। पट दे ही नाट गया, नू बोला, घरां बैठी रहिए, टांगां नै काट दूंगा जे घर तै लिकड़ गई तो। ये तो लोन आले तो लुक के खा लेंगे, पर लुगाई की कमाई कोनी खावें। पर लोन आले का आगे क्यूकर कर दे, गदड़ दे लुगाई नहीं ये। इस बात में तो शर्म आनी चाहिए इन्हें, देखते तो कोनी इस बात नै। ना, ना, लोन आले का स्यामी तो न्यू कर दे हैं, घर की घर में रहेंगी लुगाई, और जे लुगाई बाहर लिकड़ गई तो भाज नहीं जाएंगी इनकी लुगाई। कोई बात ना, तू इतनी हाइपर क्यां ती होण लाग रही है? ये फूट गए तो फूट गए, भुगतने पड़ेंगे। मैं तो थोड़े दिन अपने घरां जा के आऊं बेबे, तू संभाल। तू एकली घरां जाण की कति जरूरत नहीं सै, मेरा तो कति बस की बात नहीं रहेगी, तू जाएगी तो मैं भी जाऊंगी। ढंग से खा पी आऊंगी कि मैं, 2-4 किलो वजन कम हो रहा है मेरा। ए बेबे, तेरे में वजन कम हो रहा तो फिर मेरा तो रहे ना रहा। ये बिना खाए पिए देह फूलण लाग गई मेरी तो, यो एंड बैंड खाऊं ना। किते नहीं जाण की जरूरत सै। काम तो बदलना पड़ेगा भाई हरीश, सारे तो बाल झड़ गए, सारा खाया जाओगी। किसा मील लाया है यो, क्यां का मील है? ओ। हाँ। बाबूजी, ये घर में के चाल रहा है, किमे दिखे सै के ना दिखता? भाई, तन्ने ही दिखे सै जो किमे दिखे सै, मन्ने क्यां नै दिखे था, हैं? बात सुन ले हरीश भाई, लोग हंसाई होण में कसर नहीं रह रही है। कर्जे आले भरणे आगे चक्कर काटें करड़ाई की ढाला। देख भाई, यो क्लियर करो इसने जो भी जिसका लेना देना है। ओ भाई, 7000 रुपये मिले हैं, के के करूंगा इनमें मैं? भाई, किमे कर अर चाहे ना कर, सब तै पहला काम है ये घर का कर्जा तारणा, यो तार भाई। तेरी आंख्यां माड़ी मोटी शर्म सै कोनी? अरे मैं एकला के कर लूंगा भाई, न्यू बता दे। करे के है तू बता, हैं? वो तेरी बोड़िया कह दी, सारी तन्नै लाकड़ी फूक दी। क्या था भाई, हाँ तो के लाग रहा तू? ठंड में लाकड़ा जलाया करें भाई। माड़ा मोटा काम करया कर, किते कोन ठंड लागे, मन्ने कोन लागदी। मन्ने बात कर रखी है, गाम में टावर लागेगा सतबीर हेर के, चौकीदार के 4500 रुपये मिलेंगे, मैं कर लूंगा 5-4 महीने पाछे, इतना तू तार इस कर्जे ने। तन्ने नौकरी लगवावेंगे वै, उन आले तो मलंग हांडे ठाली। अरे पक्की बात हो रही है कती? भाई मेरे बस की ना संजय, देख मैं बताऊं बात, मेरे पे घरे चलना मुश्किल हो रहा है, दुकान वाला का हिसाब करया था पाछे सी, हैं? बड्डा मैं हूँ कि तू है? बड्डा तू है, तन्ने फिर बड्डे चाहिए, फिर बड्डे की बात भी मान ले। के मान ले? कर्जा तरवा। गुर्दे बेचे मेरे, और असल तो ये भी साबत कोनी पाँव मेरे, तो मील में हिसाब लाग रहा हूँ, 70 ढाल की तो बीमारी हो ली मेरे यार, मेरे काम कर करके ने। माथा खराब मत करे। अरे माथा भी खराब मैं करूँ हूँ, मन्ने नू भी कोनी बेरा लगदा, दिन कोड बर हो, रात कोड बर हो है, उड़े मील में राखी काढ़ काढ़ के ने मेरी बुरी हालत हो रही है, टीबी होण हो रही है मेरे। जै इस काम में पड़ता ना लाग रहा ना, तो अपना धंधा बदल ले भाई, मन्ने नहीं बेरा, यो लोन तगाजे तक क्लियर हो जाना चाहिए। हो शिक्षा मंत्री, तू भी लाग जा किमे काम करने। तो जान है। आगे गर्मी आ गई, इसते बढ़िया लासी बेच लिया कर, ठाली पड़्या रह घरां। कोई फायदा कोन तेरा, बड्डा होएगा नालायक। सुना है क्या? सर, क्या न मन और लेट कर दे रोज की रोज है। के हो रहा है? के हो रहा है के? ड्यूटी बन छोड़ दूं तने? मेरी तो छुट्टी बध रही है, तने बेरा ठंड कितनी होने लाग रही, एक हफ्ते की और छुट्टी बध गई अब। ये मेरे ती पहला कोन बताई शाम ने, मैं अपने लिकड़ जाऊं इतने, मैं तेरी बाट में खड़्या रहा। तो मन्ने के बेरा था तू जाओगा, मैं तन्ने कहती 2 दिन तो भी छुट्टी कर ले। छुट्टी 2 दिन, 1 मिनट का भी फुर्सत कोन मन्ने दो। बेटी, तेरी तो प्राइवेट है, इसकी सरकारी नौकरी। बेटा, संभल के करया कर, इन आगू का काम इसा हो है। के करूं? ड्यूटी लाई सी जगह ला दी, आग बुझाण आले में। रात ने लाल छोड़ दे, चलता हीटर हाटर ला के सो जे हैं। माँ, इसकी तो ड्यूटी इसी है, ढाल रात ने 2 बजे उठ के भाज ले। के करा, सरकारी ड्यूटी है, जोड़ बो फोन करे, ओड़ बो जाना पड़ा मन्ने दो। सही बात है। भाई, तू अपना बचाव कर रखिए बेटा, ठीक है? माँ, मैं तो बच के रहूं हूँ, और भी तो है, वो भी तो देखने पड़े हैं। माँ जी की नौकरी, ना जी का घर हो रहा है, ऐसा काम हो रहा है इब तै। कोई बात ना, क्यों वार करण लाग रहा है, रोटी तो खा ली, जा, मैं ना जाऊँ आज। अच्छा। हाँ। बाबू, ओ, सजन। के ले रहा है यो? अरे, या तो खुशखबरी ले रहा हूँ मैं। इसी के? छोरी जो उसमें लागी सरकारी नौकरी। रीना। ओए। रीना। ये तो बहुत बढ़िया। लेटर आ रहा है उसका। अपने धोरे बाबू फिर। मेरी बेटी की सुन ले। फार्म आपां ने तो भरे दे, याड़े तो भर के गई थी फार्म। या तो जमाई सुथरी सुन ली माँ, कती बेरा नहीं इसे के अच्छे कर रखे थे आपां ने। अच्छे के फिर? भागां आला मिल्या रे बेटी नौकरी। बाबू तने भाग बढ़िया थे छोरी के। फोन कर दिया रीना धोरे? फोन भी कर देंगे, उन्हें किमे करण तो कोनी देवां। क्या दमा सरकारी नौकरी और वो ना करण देंगे, क्या तो ना करण देंगे? ठोकर मारा था माँ भरी भराई थाली का। और सरकारी प्राइवेट तो करण नहीं देंगे, सरकारी तो करण ही देंगे, और वो टोटा में रिंगण लाग रहे। निकम्मे आदमी हाथां लाग गए, म्हारा तो बिरान माटी कर दी छोरी। उनका भी टोटा पाट जाएगा। अरे छोरी की जिंदगी हो। सही कह माया बात तो। इब नौकरी लाग गई ने, लाले ज्वाइनिंग हो जाई बेबे की, और तो रुपये आवेंगे, वो क्यों नाटेंगे इस चीज ने? और के, फोन करके बता दिए तू संजय धोरे, कर दिए फोन। इसी माया फेर दे, अक मेरी बेटी नौकरी कर ले, सुथरा ढाल कर खा लेंगे वो भी। ना करण देंगे ना, म्हारे बाबू जाएंगे। और समझा दियो, समझावांगे उन्हें। घणे गंदे आदमी हाथां लाग गए भाई, कति बिरान माटी कर। ठीक सै माँ, मैं तो जाऊँ हूँ, मेरे तो कई फोन आ लिए। कर दिया तो संजय धोरे। हाँ। बाबू, रीना धोरे फोन कर दे। आजा माँ, मैं थारा मुंह मीठा करवा दूँ। दिमाग खराब करने की बात ना है, समझ गए? लाग जाएगी नौकरी, कोना करनी नौकरी ना करी। अरे एक बात बता, म्हारे कुणबे में था घर की लुगाई कौन गई है घर तै बाहर? हाँ तो कभी तो पहल करोगे किसे ना किसे। क्यों करांगे? हैं? भूखे मर गए, तू कमा के ले आओगी जब हम खावांगे। क्यों हो गया रे? मास्टरनी लागी है, नौकरी करूंगी घर तै बाहर जाके। हाँ। नौकरी क्यों करेगी? घर का काम कौन करेगा? और घर का काम करना तो तू रही। क्या था? जरूरत ना बेबे। मैं भी करवा दिया करूंगी। मेरी बात सुने, नौकरी का ना जिकरा भी छोड़ दिए, समझ गई ना? कोई जरूरत नहीं है घर तै बाहर पां भी टेकण की। 2 बजे मैं काट दूंगी पायां ने। 2 बजे तक। 2 बजे के, मैंने कहूँ 1 बजे तक भी नहीं जाना। तड़के लिकड़ेगी बैग टांग के। नौकरी करेगी, मैडम लागी लेक्चरर। तो वे लोन लान तार दूंगी सारे मैं। कोई जरूरत कोनी। अरे, अरे। जिसकै चढ़ रहे हैं ना, वो आप तरता फिरेगा। सुनो तो। बहू नहीं जाएंगी भाई इस घर तै रे। और के, कौन जावे बेबे? अरे मेरी भी सुन लियो। हाँ। न्यू अच्छी बात तो कोनी नौकरी करणी, फिर न्यू सै भाई लोन भरणा सै भाई। हाँ। और मेरा पैंडा छूट जाएगा। ओ बाबू! ए बेटी लाग जा। ना, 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 म्हारे उसूलां के खिलाफ है या बात। हाँ बाबू, सही कहा जेठ जी। तू न्यू बता दे, एक यो बोल्या है तेरे कान्या, और बाकी हम तीन कती नहीं कहते, एक तू नौकरी करे, तो तू एक की मानेगी, तीनां की मानेगी, मन्नै न्यू बता दे। अरे माँ, यो भी ना बोलता, लोन बोलै है। हाँ। अरे सारा गाम आच्छा बतावैगा। मर जा। खाण के दाणे तो कोठा में तै ल्याओ मांग के तम, हैं? हम चाहे है ना भीख मांगते हो। आंधी आनी चीनी, नून, तेल, पाणी मेरी माँ भेजे मेरे झोले में घाल घाल के ने। मतलब उड़ै जाके भिखमंगे बणा रहा, क्या नाम है? फालतू बोल रहा। इनकी जिम्मेवारी आप ल्याओगे? हाँ, हाँ। क्यों ल्याओ, तू अपनी माँ धोरै। क्यों ल्या बेबे? अरे मेरी बात सुन लियो, बहू नौकरी लागी ना, या ड्यूटी पे जाओगी। ओ बाबू, कोनी पड़ै तेरी मेरी भी पार, तू मेरी आली के पाछै लाग रहा लोन के चक्कर में, तू अपणी आली के ना करवा ले नौकरी। अरे या तो पढ़ कोनी रही, और उस टाइम पे फिर 700 रुपये दे थे, के वो 700 रुपये? नहीं, पढ़ क्यां तै ना रही, आंगनबाड़ी में लागू थी, न्यू बोल्या, उड़ै कड़ै दलिया बनाती हांडेगी, घर में रह, इब या क्यूकर चली जाएगी? मन्नै तो बीएड कर राखी है, फिर घर क्यां नहीं करवा राखी है? तेरी बीएड और मेरी आंगनबाड़ी बराबर है। और न्यू कदे और चक्करां में हो। माँ, जै आ जाओगी तो पढ़ मैं भी रही हूँ, मैं भी नौकरी करूँ। मैं न्यू कहूँ बेबे, एक तर लाख तै इस बहू की टाल है। अरे, फिर न्यू कर लियो, यो लोन भरया जा ना, इतणै या चली जाई, पाछै टाल करवा दियो भाई। एक बात बताऊं, लोन क्यूकर भरया जागा? 4500 की तो नौकरी पकड़ूंगा मैं परसों तै, अर 4500 की पकड़ तू, रुपये 9 हाँ। 6 महीने में। बस। मैं किसकै जाऊंगा भाई, मन्नै कौन लगा? मैं ले चलूंगा, सतबीर के दोनों चलेंगे, टाबर धोरै बैठे रहे, कुर्सी घाले दोनों बाबू बेटा, सुख दुख की बतलाओगे, हैं? किस्त 8000 की है, 1000 फिर भी बचेंगे। 1000 में चाय, चीनी, नून, तेल का सारा खर्चा चलेगा। और वो हरीश करण लाग रहा है नौकरी, 7500 तो वो भी ले है। और एक बात बता दूं भाई, जिस दिन हरीश की 8000 रुपये तनख्वाह होगी ना, या 7.5 ही उस दिन हटेगी। क्यों? इब तू लागेगा, वो भी 4.5 में लागेगा, तेरे बाबू नै लाओगा, वो भी 4.5 में लागेगा। म्हारा काटा है घर पर 7.5 ही चक्कर। तो मैं 7.5 ही मैं तोड़ूंगी, मन्नै पूरे 45,000 रुपये मिलेंगे। ले, वाह, 7.5 ही फेर अड़गी। और 45,000 में तै जीरो काट दे, वही 4.5 रह गए। हाँ, और के? भाई, न्यू कर लियो, मैं तेरे मामा के रहूंगा, इधर लोन भर दूं, फिर बता दियो, मैं तो आ जाऊंगा भाई। मेरी सुन ले। डर लग गया भाई, कोई लोन वाले। मामा के गोबर गेर देगा, पर अपने घर में काम नहीं करे। न्यू कही थी कोड़ पर डोली लेकर सीत लिया, वो सीत मांग के नहीं ले गया। हाँ, चौधरी साहब ने। हाँ, तो और उनका उड़ै जाके तसले, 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 तसले गोबर गेर देगा यो आदमी। अच्छे सैं, मेरे पे गोबर कोनी गिरूंगा, चूरमा देंगे बना के, अच्छे रोट देंगे बना के। हाँ। भीतर ले। ठीक है। टाल है रे। हाँ। बहम पाल रही हो दिमाग में। कदे सूटां की पैकिंग लाग जा करण। सोच लो अच्छी। मैंने कहूं या चौथ किसने ला दी रे? के सोचा है? न्यू लखा मेरे कानी मारणी रंडी की ढाल। के सोचा है? नौकरी की। बाड़। तेरे सिर पे लोन ना होता ना, तो नौकरी की किसी नहीं करी थी। दिमाग खराब करण लाग रहा बाबू। तेरे खातर ही लिया था तो। के है? बीमारी टाल है, के मैं भीतर ले चाल ले, भीतर भी नाटूंगा। म्हारे घर की बहू नौकरी कोन्या करै, चाहे एक बै कह ले, चाहे लाख बै कह ले, समझ गई? और के बन गई, इन्नै बुला के? हाँ, भर लेंगे। इसने ना बुलाए मौसी, हम आपे आए हाँ। ए, तू रहण दे। किसी बात कह रही है, न्यू बता। 20 साल मन्नै नौकरी करी डिस्पेंसरी में, इब मेरी बहू जाण लाग रही स्कूल में, हम तो ना बाधे, ना किसे नै खाए। तम जाओ चाहे काला पाणी, म्हारै नहीं जा तो नहीं जा, जबरदस्ती है। मौसी, अच्छी बात तो कोन्या, एक बात बता, या इतनी पढ़ी लिखी, वो पढ़ी लिखी फिर? के थारे माथिया में फूट रही थी, टाल कर दो बनाण की। ओ भाई, सासरिये ज्यूकर रखेंगे ना, न्यू रहना पड़ेगा। बोले, या भी पढ़ रही है, या तो ऐतबाजी ना करती। रुक जा ना। रिश्तेदार है, तू तो मर्द आदमी सै, तन्नै ना शोभा देती है बात है, तन्नै बेरा कोनी 70 ढाल के लुंगाड़े सैं बाहर फील्ड में। बेटा, ड्यूटी करण में किमे दिक्कत कोन्या, घणी लुगाई ड्यूटी करै सै। डट जाएगा। सही कह मौसी, मेरा मौसा डट जाएगा के? मैं तो न्यू कहूं उस बिचौलिए के छोरे मरै, जिसने मेरी छोरी नंगड़ां में फंसवा दी। ये ठेके थारे दिखण दिखण के सैं, खाली पड़े हैं, कोटा के क्यों लेके खाओ हो? तेरी छोरी का जेद भरा ना। तू के भर रही है? हैं? मांगणी आ जाए ना, तो हम ना घड़ा दो, तुम भर रहे हो जेद। एक पीले टोरडे लाए तो किमे ना होणा मौसी। अरे मेरी भाभी लोन पे। फिर? ए बेबे, घणी बोलण की जरूरत ना सै। इब सासरे में ब्याह राखी है ना, तो सासरे के हिसाब तै चालना पड़ेगा। आए रेखा। की म्हारी इज्जत। इज्जत के झंडे फहराओगी। अरे, अरे, लेणा देणा तो लगा रहे, मर्द माणसां खर्चा हो भी जा। थाम तो बड़ जाओ बाबू बेटा कूणे में, अरे आग अड़ा दे मेरी बेटी ने थाम, शर्म नहीं आंदी थामने, मर्द माणस हो के हो थाम? इज्जत के झंडे न बंध रहे हैं, लोन आले तीसरा दिन बारणा आगे आए रहे हैं। बाकी लासी ले आवे ये, बारणा आगे पूंछड़ भी कोने इनका खोला का। मर्द माणसां का लेणा देणा चाल्या रहा, तमने ना बेरा। और के? चूल्हा का खर्चा नहीं काढ सकते और मरोड़ थारी गाड़ियां में नहीं चलती। तेल की बोतल के दे दी, तने तो मोल ले लिए। तेल की बोतल क्यों दे दी? सीधे कोथली आ ना, महीना महीना का राशन पहुंचाया मन्ने। सरफ साबुन भी उड़ै तै आवे मौसी, और के बोला? खाने दिया करो। ए माँ, हम तो मुल्तानी गेला धो लेंगे। तू मन्ने ले चल उड़े, अपने पीहर कर लूंगी नौकरी। नौकरी, हाँ, ठीक से है। बहुत मेहनत कर रखी है, रुपये ला रखे ना। घाल ले बेटी अपने लत्ते। ना, मेरी, न्यू, जब तू ए नहीं समझेगा तो और कौन समझेगा? न्यू थोड़ी जाग रहा है, देख, मेरी बात सुनो, कर लेगी नौकरी। हाँ। जींस नहीं पहरेगी। जींस नहीं पहरेगी। ला दे जमा सब क्याहें पे पायबंद। जिब भी फोन करूंगी ना, मखा संजय लाग गया काम के? न्यू कहे, माँ परसों जाऊंगा, तेरा परसों कोन्या आया करता। हाँ, तो मैं मेरे नाश करण के हो थाम इस घर का। 4500 में बात चल रही है मेरी। थारे 4.5 थामने मुबारक हो, नौकरी नहीं करण देंदा ना, मैं अपनी बेटी लेके जाऊंगी। ना, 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 मैं कह तो दी, नौकरी कर लेगी जी, हाँ। ये पर देख, जींस नहीं पहन लेगी। हाँ, ठीक से फिर, जींस पहनने के जरूरी है। अरे, मन्ने डर लगा, कदे तू वहाँ गंजे गंजे मास्टर आउन के लगे, तू भाज जा। मेरी बात काम है, उड़ा पठान जागी के? कितनी घटिया सोच से थारी। मेरी बात सुन ले, इतना कराएगी नौकरी, इतना लोन नहीं पटेगा। अच्छा। ओहो, ये तो हम अपना नू मान ले, अपना स्वार्थ देखे हैं। और तुम खा अच्छा, कमा के खा लेंगे। ये पापा लेना खा कमा के। अरे लड़ो ना, एक बार लाग तो जाण दो, एक बार लाग जाण दो रे। समझा। अरे इसे बेटा मना ले सारा कौन गुलाम, थोड़ा अबर लीस ले। ढूंढ उजड़ गया था, गुलाम के घर है। घरे ओड़ा तू उजड़ गया, ढूंढ और आ जाएंगी जी बन्नो। अरे थमने कौन पूछा था? झूठ बोल के लिया तो पूछा कौन था थमने? झूठ बोल के ना। जिब तो न्यू झोली फैलाया हांडा था तेरा बाप भी। बेमतलब की बात तो मुंह फुला के ना बैठा है। ऊपर तो मैं लेट होण लाग रहा हूँ। एक बात था, इब सारा जाड्डा मुड़ा ड्यूटी दूंगा, ऊपर तो तेरी टेंशन करूंगा, बता, हैं? मन्ने ना बेरा, जरीना नौकरी करेगी ना, तो प्लस 2 तो मैं भी कर रही हूँ, पार्लर का कोर्स मैं कर रही, सिलाई मैं सीख रही, मैं तो है ना उड़ा नौकरी करूंगी पार्लर में। तेरे मारूंगा थोल मैं, समझ में आई बात है? कह बे कल ये राम दमान दिए कोनी। क्यों? जी कह दी किते नौकरी नहीं करनी, नहीं करनी, जी मैं करण लाग रहा बता। तो रीना जाण लाग रही, मैं भी तो इस घर की बहू हूँ। वो तो कुआं में पड़ेगी, गोबर खाओगी, गला खागी उसका। गला खाण का कौन सा मतलब है? मेरे पे बस का ना है एकली पे घर का सारा काम। चुपचाप मान जा, नहीं थारे घर क्यां ने बुला लूंगा, पहले बता दिए मन्ने। उनने भी अच्छी ढाल बेरा मन्ने नौकरी करवानी पसंद कोनी। थमने न्यू कही थी इस घर में बहू नौकरी कोन्या करे, जब एक बहू नौकरी करेगी तो मैं भी करूंगी। तने कोनी बेरा, मन्ने सारी बातां बेरा से। बाहर बड़े गंदे लोग से, सब भूंड ढाल घूरे, कुत्ते की ढाल, और नरा जर्दा खा है, नरा थूके से। वे मिल में थूके हैं, ब्यूटी पार्लर में कोने थूकते, लुगाई लुगाई आया करे उड़े। अरे उड़े भी 20 मलंग बैठे रहे, सो हुक्का भरे बाहर बाहर आगे। मान जा तू, तेरा हूँ भी टोक टाक हो जाएगी, अपना घरा रह ले, हाथ जोड़ू सु भगवान, मान जा। कोने मानू। क्यों इस घर का नाश करण पर तुल रही है? नाश करण की कौन सी बात होगी इसमें? फिर जावेगी ड्यूटी पे? और के? न्यू सेंट मार के। तो क्यों हो गया? आले लत्ते हैं, बांस आवे लत्ते में तै, जा तो मार लिया। ले। मन्ने तो ना आंती। मन्ने ना आवे, मन्ने पैर रखे जाते हैं। आज तो पहले तो तन्ने सेंट कदे ना मारा। तो आज तो पहले तो मैं स्कूल में भी ना गई ना लोग। ठीक से, मेरी बात सुन ले पहले, पाछे जाइए। फोन करूँ ना जिस टाइम पे भी, मेरा फोन उठना चाहिए। कदे मेरे तो न्यू बहाना बनावे, मैं क्लास ल्यूं थी, मैं मीटिंग में थी। सुनो नहीं गा। मैं न्यू कहूँ, जोड़ा फोन जमा कर लिए तो? मन्ने नहीं बेरा, टाल मार मेरे। अच्छा। फोन चालू रहना चाहिए। ठीक से, ठा लूंगी फोन। ठा लेगी नहीं, बात करिए, बताइए के तो बात करन थोड़ी जाऊं, बालकां ते पढ़ाऊंगी, तेरे ते बात करूंगी मैं। कैमरे लगे रहे हर एक क्लास में। और दूसरा, जितने भी हैं थोड़े बड़े बालक है ना, 14-15 साल के, इन तै बोल नहीं जागी। किसी बात करन लाग रहा लोग, भेदभाव करूंगी मैं, हैं? लंगवाड़े है ये, और भेदभाव देख, मन्ने थोड़ा भरोसा है घाट से। मैं न्यू कहूँ, गुरु हूँ मैं उनकी, ठीक से, शिष्य हैं वे मेरे, बालक से। किसी बात करन लाग रहे, अपनी सोच नहीं, विचारधारा ना बदल ले। तन्ने मैं ही बना दूं, राम रहीम रे, के मैं गुरु, आई चाल गई इतनी हण में। देख, तन्ने नहीं बेरा, हम जब 10वीं 11वीं क्लास में थे ना, हमने बेरा, हम के बात करया करते, न्यू कहा करते, अंग्रेजी वाली मैडम ना, गंजे मास्टर के सेट से, जै मन्ने इसा बेरा लाग गया। नाड़ ना काट दूंगा। किसी बोली बात करण लाग रहे हो? आपने बेरा है ना, मन्ने आपके बाल बहुत पसंद है। बालां ने देख के तो मन्ने ब्याह ही करया था। मैं गंजे की सेटिंग क्यों करूंगी? अच्छा, अच्छा, अच्छा। फिर 12वीं क्लास में नहीं जागी तो? 12वीं क्लास के बालक न्यारे न्यारे स्टाइलां में बाल खड़े करे पावैं हैं। किसी बोली बात करण लाग रहा है? जौन सी क्लास की घंटी लागेगी, वा तो लेणी ही पड़ेगी ना मन्ने। हैं? कोई बात ना, पर जब मैं 12वीं क्लास में जाऊंगी ना, उधर फोन मिला लिया करूंगी, होल्ड छोड़ लिया करूंगी फोन नै। हाँ, हेडमास्टर तै, प्रिंसिपल तै थोड़ा दूरी बना के बात करिए। हाँ, तो उन तै तो दूरी बना के बात करनी पड़ेगी ना। इसी कुछ भी बात हो, मेरे तो घंटी मारिए, जब आ लूंगा साइकिल पे चढ़ के। इब जाऊं मैं? हाँ। इसी उसी बात हो तो लेण दे पहला। जा, इसने तो रहण दिए, हाँ। कदे तू उड़ै फेर मारेगी। तू राख इसने। ए, मैं जाऊं, हैं? घणी देखिए ध्यान तै। अच्छा हो। मकार तक सुती ठा के गई है मेरी सासू की। ले, मेरा तो पांडा छूट गया, मौज होगी। लोन जमा क्लियर हो गया है, बैंक भी 1 रुपया भी नहीं मांगदा अपने। अच्छा? हाँ, 6 महीने हो गए। और बहू इसी लागी, देख, मैं तो समझ ले, जन्नत में चला गया मैं तो। तू जन्नत में चला गया, मेरे सूट सिमण लाग गए, बढ़िया घर में सारी चीज आ गई। अर इब तो है ना, आपां ने सही फैसला ले लिया, करण दे काम। फिर? किमे ना बिगड़ै, 6 महीने हो गए, जब इब तक किमे ना बिगड़या है, तो आगे के बिगड़ेगा? अरे, कोए डूबेगा तो ट्रक पर डूब। ए बेबे, वो ए बगैर मशा नहीं गिर कहीं मेरी बेटी। तावली जा। दो, तावली जा। हाँ, गेर बेटी। उसे दिन तू मान जा ना, कड़ाबाजी करे थी, चोखा पाछा मानगी। मन्ने के बेरा 40-45 हजार की रकम इतनी हो सै। फेर थोड़ी हो सै, किमे जोर ना पड़दा। के जोर पड़ा है? अच्छे। ना तन्ने बीरमती का डर, ना मन्ने रामधन का डर, ना मन्ने किसी का। सुसरी के, मैं बोल ब्याज चाहिए था। हाँ, फिर? कह दी मन्ने तो, और मखा आज पाछे मेरे घर ना बड़ जिए, माणस न माणस की बीज होता हो। ये तो चाहे थोड़े घणे तू बेशक बीरमती दे दी। क्यों दे दूं? ले भाई, आठ बीट लाग तो दे दे। ना, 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 इसी लगड़ मैं क्यों लाऊंगी? चल, ठीक हो गया। वो क्या करे ना, अक जो भी हो है ना, बढ़िया हो है। अच्छा है पिंकी, पुलिस में लाग रही थी, वा भी भाजगी। ए, नास जागा बता, दो बालकां ने छोड़ के भाजगी। रे महावीर के मास्टरनी। ए बेबे, उसका तो आदमी ना कमाया करता। हाँ, न्यू ये करें सैं ये, लाग जा नौकरी, फिर उड़े कोई अफसर अफसर ने पटा ले हैं, उसके गेल भाज जा हैं, हैं? आदमियां ने इनके शर्म आंदी कोनी, लुगाई की कमाई खावे हैं, बोलण जोगे फिर ये रंदे कोनी। हाँ, ऊ भी बेबे, लुगाइयां ने तो काम करते माणस आच्छे लागे। इब जित वे ड्यूटी करे हैं, उड़े वे माणस ड्यूटी पावे हैं, तो उनके गेल्या सेटिंग जब तो होवे है, बराबर की ठोक हो जा सै। हाँ, और ना, ठीक सै बेबे। होया तो गलत सै। चल ठीक सै, तो फिर मैं पाछे बतलाऊंगी तेरे ते। अच्छा बेबे, राम राम। किसका क्या हो गया है रेखा? ताऊ, मैं तो न्यू कहूँ थी। हाँ। अपने रीना पे भी थोड़ा सा ध्यान दियो। देख, नौकरी तो वा भी लाग रही सै। म्हारे गांव में दो जणी भाजगी, एक तो पुलिस में लाग रही थी और एक मास्टरनी थी, छोटे छोटे बालकां ने पढ़ाया करती। अच्छा है। हाँ। और ध्यान तो उस पर दूंगा मैं, बल्कि मैं तो पहले ही बहुत काबू में करके भेजी है या, और भी और करड़ी कर दूंगा, या फिर ठाली पड़न वाली बात के थी या? न्यू थी ताऊ, इब देख तू तो किमे काम करता कोन्या, और उसका तो घमंड आ जाएगा नौकरी का, और के बेरा आ भी रहा हो, और के बेरा के कांड कर दे। ते मैं नहीं कहती हूँ कुछ। हाँ। मेरा नाम तो लिए मत ना। ना, क्या मैं? बाकी तू माणस है, ध्यान देना तो देख बणे सै। दूंगा, ध्यान दूंगा। सोचिए ताऊ। हाँ, सोचूंगा। ठीक है। कदे या मोटी हाथां में तो ना लेकर जा भाई। ट्रेली पाछे काढूं मैं, पहले उससे ना काढूं। बस सविता, 2 मिनट रोक ले, बस नहीं बाजा हूँ, आज लेट होगी बे। सुने। ठीक है, आऊँ, आऊँ हूँ। कित आऊँ हूँ, आऊँ हूँ? अरे वो लेट हो गया आज बस। कोई जरूरत नहीं ड्यूटी जाने की। कोई जरूरत कोनी ड्यूटी पे जाने की? हाँ। क्यों? मैंने कह दी ना, टाल है, छोड़ दे, ड्यूटी कोन करनी। ड्यूटी ही ना करनी? रिजाइन दे दे। तेरा दिमाग खराब हो रहा है, रिजाइन दे दे। सरकारी नौकरी। फोन करके नाट जा, अक आज के बाद मैं नहीं आऊंगी। तो इसा किमे होया भी तो कोनी, क्यां खातर नाट जाऊं? अच्छा, होण की बाट देखूं मैं? अक जब होगा, जब तू टाल करेगी। तो क्यों होगा किमे, 6 महीने सुथरी ढाल कट गए, आगे भी टाइम न्यू चलेगा। हाँ, कट गए ना, उस भगवान आगै हाथ जोड़ूं मैं, अक 6 महीने सही कट गए, आगे कोन काटने, अपणा घरां रह, अपणा धंधा कर। किसने के कही है तेरे तै? देख, लोन भी उतर गया है, घर का काम बढ़िया चाल रहा है, कोई जरूरत कोन जाण की बाहर। यो घर का काम बढ़िया जब चाल रहा है, जब मैं काम कर रही हूँ, घर में 2 रुपये आ रहे हैं, घर आमदनी का साधन है। जब मैं उल्टी घरां बैठ गई ना, घर के वे हालात हो जाएंगे दोबारा तै। मन्नै हाथ ठाण पे मजबूर मत करै, हिंदी में तेरै समझ में कोनी आंती ना। तो इन 6 महीने में आपने भी कोई कोशिश ना करी है कि मैं किते काम धंधा देख लूं, छोड़ दूं मैं नौकरी? अगले महीने में टावर लागेगा इनकै। अच्छा, 6 महीने में तो लाग्या कोनी, अगले महीने में लग जाएगा टावर। 4000 रुपये में के कर लेगा तू? 45,000 रुपये आते हैं, 5000 रुपये भी कोनी बचदे महीने वाले दिन मेरे धोरै। चिल्लावै मत ना, तेरै ऊपरी हवा तो नहीं लाग रही, हैं? अपणे लोग तै बोलण की तमीज नहीं, वो तो हिंदी की लेक्चरर है, बीमारी। तन्नै न्यू नहीं बेरा तेरे स्यामी कौन खड़ा है, हैं? तेरे में लखण कोनी, तू बालकां नै के सिखाती होगी, हैं? अरे मास्टरनी तो ना, बालकां के उज्जवल भविष्य की कामना करया करो उनका। हाँ तो करूँ ना मैं। तेरे लक्षण कोन्या पर साफ टाल है। मेरे लक्षण कोन्या? हाँ। आप किस तरीके से बात करण लाग रहे हो मेरे ते? मैं सही लाग रहा हूँ करण। मन्नै बेरा है, रोज अखबार में, फोनां में आण लाग रही, फलाणी फलाणे गेल भाजगी। जिसने भी या फूंक मारी ना तेरे कानां में, अर अच्छी बात ना है। असल में अगले की के गलती है? गलती तो तेरी है जो तन्नै दूध पींदा बालक ना हूँ मैं, अक मन्नै क्याहें का बेरा ए कोनी। तू चली जा भीतर, टेक दे झोले नै। चाले। अर घर तै पाणी लिकड़ जा तेरा, ध्यान रखिए। घाल ले, गेरै ना उल्टी। ये नौकरी छोड़ के भी बैठ गई। इन्हें पाछा घलवा लिए। मेरी बात सुन ले पहला। मन्नै न्यारी पड़गी। न्यारी कर दे, बिजली किमे ना पड़ी। मेरे आदमी की 3000 तनख्वाह बधी है और परिवार इतना बड़ा, क्यूकर काम चालेगा? पहले भी तो चाल्या करता, पहले या नौकरी लाग रही थी, हैं? हाँ तो चालता होगा, इब कोन चालै। ये कोई बात ना होया करै, समझ गई? अक इब कोन्या चालै, इब जब खुआण का टेम आया, जब तुम न्यारे हो जाओ। शुरू दिन का मेरा लोग खुआण लाग रहा है। एक दो चार महीने नौकरी करी थी इसने। 7 महीने नौकरी करी है रेखा मन्नै। हाँ तो फिर क्या करूं, कर्जा तारया होगा। हाँ तो तेरे लोग ने तो इतने कमा के भी ना दिए होंगे जितने मन्नै 7 महीने में कमा दिए। मेरे लोग की कमाई की ये चटनी रोटी खा सै। ए बड़बोला, डट जा, कोई किते न्यारा ना होता। मैं तो होऊंगी, मैं तो कदे भी साझे में ना रहूं। बता दी, सौ बातां की एक बात। पिछरवारी से। क्यों लड़ो हो भाई, ऊंची ऊंची क्यों बोलो हो? न्यारी हो है या? न्यारी? न्यारी कर दे। किसने? छोटली ने। आए, इब तुम न्यारे क्यों हो? क्यों होया करें? ठेका ठा रख्या हरी इसने एकले ने। करो और खाओ अपना। ना, तू जब ना बोली, जब या नौकरी लाग रही थी, हैं? इब के पटकी पड़गी, वह आदमी तो इब सै, और वह पहले थे। नौकरी में इसने किम्मे पटमेली ना तारी, एक थारा कर्जा ए तारया है, मेरे ती दान ना दे रखे इन्हें। ठीक सै, जब कर्जा तारया हर जब और पटमेली ना तारी जब, तेरे कहे तै मन्नै या घरां बैठा ली, हैं, नौकरी छुटवा दी। अरे ईब तो न्यारी होके बैठ जा, न्यू तो देख काम चालै कोन्या। इसके कहे तै क्या है? मेरे कहे तै क्यों बैठा ली? अपनी लुगाई पे भरोसा रखो। ए, भरोसा तो था ही, पर तन्नै ही तो कही थी, उड़ै घेर में आके ध्यान रखिए, न्यू न्यू भी हो सकै है। हाँ, तो फिर मैं तो सतर्क करूं थी। मन्नै उस दिन दिखा था, अक किसे की फूंक मारी ओड़ सै या, पर आपने बताई कोन्या, है ना? हाँ, तो घर के माणसां की बात के बताने की मेरे ते कोई समझावेगा? मैं समझाऊंगी माँ, मेरी नौकरी जो छुटवाई है ना, वा रेखा ने छुटवाई है। मेरे खातर उल्टी सीधी बात बाड़ी उनके दिमाग में, और जब उसने आके ना या बात कह दी, अक काल तै स्कूल में नहीं जागी। हाँ माँ, या जो कहे ना, वो ही बात सही है। इससे ना कही थी मेरे ते। अरे, इसकी मान के नौकरी छुटवा दी, म्हारी तो ना मानी कदे तने। तो माँ, मन्नै तो न्यू सोची, या नए दिमाग की है, जो कहेगी वो ठीक है कहेगी। कौन जड़ सा दिमाग नया, क्यां का नया दिमाग आ गया? इसका जलेवा तो इस चीज का हो रहा था। अब मैं नौकरी लागी, या नौकरी लागण कोन दी इसके धणी ने, घर का काम करना पड़ा करता। के बीमारी थी? मेरे क्याहें का जलेवा ना था, म्हारे पड़ोस में तो दो बहू भाजगी थी, तो मन्नै तो बताई थी बस। अच्छा, थारे पड़ोस की भाजगी, तो या भी भाजगी, हैं? मन्नै ना कही, इसके खुद में दिमाग कोन्या फिरता हूँ मैं। इसका तो दिमाग कदे था ए कोन्या। अर सुच्चा, गुंडा यो। अरे कड़ै 10,000 रुपये, कड़ै 50,000 रुपये, कड़ै टैटा, कड़ै म्या म्या। हट, हैं? करवा दी अरे तन्नै। कदे तई बाळकां तई की रोटी ले रही थी अगली। हैं? अरे कुण बास करे रे? तो रिटायर भी होया जब भी इतना बासड़ा ले आवा रुपया का। या तो न्यारी होण की कस है, या बहू न्यारी होण की कोन कर। बाबू। सारा कुणबा नै बैठ के खुआ दे रही है। गलती इसकी कोना, गलती उसकी है। अपनी लुगाई पे विश्वास क्यों ना करे ना? क्यों मानी किसी और की बात है? डांग रे। कोई बात ना बाबू, पर मन्नै भी यो छोटा ड्रामा ही करया था, नौकरी ना छोड़ राखी मन्नै। अच्छा। प्रेगनेंसी लीव ले राखी थी। तो हाँ। ए, चोखा है बेटी, है तेरा भला हो तेरा। दादा भी बनेगा। ओहो, जय हो खाटू श्याम की, जय हो गोरखनाथ। तो 3 महीना की छुट्टी ले राखी थी माँ मन्नै। तन्नै भी ना बताई? तो मैं के बताती, मन्नै बेरा था अक यो कहानी एक ना एक दिन होणी है। उस माणस का सस्या में तू नौकरी की छोड़, बाळक की ना बताई? बस सही टाइम की बाट देखूं थी। नो, नो। के नुन्ने नो, इब फेर मेरे ती काम की कह गया? अरे तो डबल करणा पड़ेगा, न्यारा खाण का बणाणा पड़ेगा इस तई। अच्छा, तो यो काम का ड्रामा हो रहा था? और माँ, डांगरां का भी मन्नै, घर का भी मन्नै, टिफिन भी पैक करके देओ। आगे कोनी करणा पड़े बेबे, हो जा न्यारी। न्यारी क्यों हो जाऊं? ना, तू न्यू कर, या खुशखबरी तू भी दे दे, काम तो सारा मैं कर ल्यूंगी। या के हाथ में हो माँ? ना हो है, तो काम में माड़ी होगी, हैं? काम तो करम होया करे। फिर एक आधी भैंस बेच दो। अच्छा। ले ही तो इब से मेरे नौकरी लागे पाछे बेच दियो। डोली ठाए हांड्या करते तो घणा बढ़िया था। रीना, इसका कहणा भी ठीक सै। एकला आदमी ना घणा काम हो जा है, चिंता ना करया कर। आज पाछे घर का तू करया कर, डांगरां का मैं करूंगी। हाँ, फिर ठीक सै, फिर मैं न्यारी होऊंगी कोनी। ना, न्यारी करांगे तन्नै। न्यारी कोनी होऊं मैं। मान गया, मिलजुल के काम कर लेंगे सारे। हो न्यारी मेरी बेटी।